जय सरना। जय सरना। जय चाला। जय चाला। जय आदिशक्ति। जय आदिशक्ति। तो एन कुँड़ुख़ भइयोरिन इन्ना बआ बेद्दन कि अमरिया टोली जो मांडर राँची नू स्थित रई, इस्ती के लिए एन प्रचार प्रसार और संगे संगे इन्ना धर्म बहिन की माध्यम से एंगन मेख़की रई, तो एकासे सोच घोख मंजा और एकासे चाला आयो बाचा अदिन पूरा समाज ता आलारिन तेंगो। नीन अपना पहले परिचय तेंगय। एंग्है नामे हिके अनिभा मिंज, पद्दा हिके सोसई मरिया टोली और बाबस गही नामे हिके सोमा उराँव। एड़पा नू इन्ना आयंग शुरू नू तो एंगा गे पता मा रहचा कि एका एका आयो रई, एंगा तो पता मा रहचा, लेकिन धीरे धीरे भजन बिनती नन्ते नन्ते हुरमी इन्ना जानकारी चिच्चा कि बेटी एन हुरमी गुस्ता इन्ना आयंग इकट्ठा मंजका रअदम। सबसे पहले एकदम तिंगिया 24 पड़हा ता आयंग रएन, उसके बाद सीरा सीता ता, उसके बाद शक्ति स्थल ता, उसके बाद झखरा स्थल ता, एकदम सीरा सीता एकस्ता भी ने एन्दरा बन, जो भी चेला गुरु होरमर इकट्ठा रअदम बेटी, बअर की इन्ना जवाब चिआ लगी इन्ना आयो, एंगा तो पता मा रहचा, आयो गही दिम जवाब हिके, और आयो गही कहना हिके, ए बेटी, नीम एन्दा विश्वास नंदय, एकदम बहुत से विश्वास नंदय, और इन्ना पूरा मा हूँ मना लगी, और मानी हूँ, तो धीरे मना लगी बेटी, और मा हूँ नन्ना विश्वास, इन्ना विश्वास चिआ गे, इन्ना सुसई मरिया टोली नू, सोमा बाबस गे एड़पा नू, एन बरचका रअदम, होरमर मिलजुल के, इसलिए बरचका रअदम, जो भी कम बेसी रई, अदिन एन पूरा ननर की, एकदम विश्वास चितोन, और जो भी विश्वास नंजर की, इन्ना मांग रई, अदिन एन पूरा ननोन, एकदम दवा बिरू से, ते कोड़े मा मनालनर, एड़पा नू दुख रई, एकदम बीमार से रोगी रअनर, और नेखय बाल बच्चा हूँ मल्लर, अन्ने बेसे बेटी, होरमारिन तेंगोय, एकदम बअन बेटी, एकदम बअन, इन्नुम बअन सही कत्था तेंगालदी, एंगा लूर मल्ला आयो, नीनुम तेंगय आयो, नीनुम तेंगय, इन्नुम तो तेंगा लगेन बेटी, इन्नुम तेंगा लगेन, इन्ना एंगा गे, ओन शब्द बआ गे, अक्कल मा रहचा, ना हिम्मत मा मनालिया, इन्ना आयो एंगन इवंदा शक्ति चिच्चा, कि एकदम लग्गी दिन भर आयो गे कत्थन एन तेंगते रओन, और जो भी इन्ना एन उपवास नंजकी रहचन, एन आयो नंगन मा मिंजकी रहचन, लेकिन एड़पा पल्ली शांति खातिर, और जो भी मांग खातिर, अदिन आयो इन्ना पूरा भी नंजा, और नना भी लग्गी रई, एकदम नना लगी, से ले एन बओन, आयोन भरोसा ननर की नने, एकदम हुरमी पूरा ननो, आयो भी, एंगा खेड्ड मूलिन बेटी, जो भी ना भरोसा ननर की, जो भी मांग ननोर, अदिन इन्ना पूरा ननोन, एकदम ननोन, एकदम ननोन, बई, एकदम, एम तो आयो गे भरोसा रअदम, एमा गे तो इन्ना लूर मा रहचा, अकिल मा रहचा, ज्ञान मा रहचा, एकदम आयो गे इन्ना दुआ किरपा गने, एकदम एंगा गे चार शब्द बआ गे, एकदम हिम्मत बरआ लगी, नहीं तो एंगा गे ओन शब्द बआ गे, एकदम अक्किल मा रहचा, इन्ना आयो गे किरपा गने, एकदम एंग्है एड़पा पल्ली, हुरमी, एकदम शांतिपूर्वक, एकदम रई, एकदम आयो गे भरोसा, एकदम आयो बई, एंग्है भरोसा ननर बेटी, इन्ना हुरमी पूरा मनो, आयो गे भरोसा नमके तोड़ा, इन्ना बई, एंगन बेटी, आयंगेन, कोई कोई नेह मा नामे नन्नय, एकदम से ले आर गे एड़पा नू दुख बरई बेटी, इन्ना दुख चिएन होले खेड्ड मूली नू बरनय, से ले कभी कभी दुख हूँ चिएन, से ले आयोन कभी कभी नामे ननोर, रोज पोलनय हूँ, तो कम से कम बिफे उल्ला एमा खतरर की, ओन टिप्पा अम्म चिओर, और एड़पा नू धुआं धूप जलबओर, तो हुरमी रोग दुख चला कालो, हिसंगा बरो, कट्टा बरो, नाद बरो, बुंदाई बरो, हुरमी धुआं धूप गने इन्ना, उड़िया रआ की चली कालो बई, एकदम बअन बेटी, तो निंग्है कत्थन तेंगा लगेन आयो, एन एकस्ते का ख़ोन, एन बल्लेन, एकदम एंग्है कत्थन तेंगालदी बेटी, सच्चे बआलदी, एन्नुम तेंगोय आयो, एन बल्लोन, नीन तेंगोय, इन्नुम तेंगा लगेन बेटी, नीन एन सहा तेंगदी, इन्नुम तेंगा लगेन, सही बआलदी, और एन्दरा तेंगोन आयो, एकदम नीनुम तेंगय, एकदम जो जो बाचकी बेटी, सही बाचकी, से ले भाई बहनो, एकसानुम, बद्दम नमाम ने आगे कादत, अदिन इन्ना पूरा मा हूँ मंजकी रई, तो इन्ना बई, आयो हुरमी आयंग इकट्ठा मंजका रअदम, और एम्है शक्ति हुरमी आयंग ही शक्ति गने, इन्ना पूरा ननर केदोन, 121 दिन गही एकदम नंजकी रई, अइय्या ओन्द उल्ला नू एकदम पूरा मनो, और दिगरी हूँ मनो, इकला पूरा मनो, अउला बई कि आयो, सोसई मरिया टोली नू बरचकी रई बेटी, तो जो भी मांग रई, जो भी नेआलदय इन्ना, अदिन पूरा मनो कालो, तो ओन्टे सुसई झखरा नू झंडा लगो, और एन्दरा हूँ मानी आयो, जो भी वचन पूरा मनो बेटी, अदिन एकदम सुसई झखरा नू झंडा चिची के, और एन्दरा हूँ मल्ला, और आयो गे बस, ओन्टी पम्मे, और एड़पा नू पल्ली गे शांति खातिर, धुवन धूप जलरोर बई, एकदम एन्नेम बई, से ले एन होरमा इतरा, बई कि दिन चरियो कोंड़ा, देश रे परदेश रे, एकसन नम्है आलर रअनर बेटी, होरमा इदिन तेंगोय, तेन्ने लेखे होरमी गुसन, एकसन तो जरूर और आयंग बर होर इकट्ठा मंजा काने होते सायो, मला बेटी मला काम, एकदम इसन उमरा दम इकट्ठा, से ले होरमी आयो गही शक्ति रई, चरियो कोंड़ा देश रे परदेश रे, एकसादिम, कुँड़ुख़ भैरोरिन, एकदम तेंगोय बई, एकदम बअन बेटी, एकदम दुनिया दुनिया राजी राजी पाड़ा पाड़ा, इन्ना जो भी मांग नंजका रअनय, इन्ना पूरा ननोन एन, एंग्है वचन ख़ोख़ा मा काली बेटी, एंग्है वचन पीछे मा कालो, जो भी इन्ना पूरा अथी नेओर, एकदम पूरा मनर की रओ, एकदम आयो गही भरोसा ननोर, एकदम वचन रे पूरा मनो, एकदम ख़ोख़ा कभी मा कालो, एकदम मा कालो, एकदम तेंगोय नीन, चरियो कोंड़ा तेंगोय, पूरा मा मनो, तो निंगन झूठा कहोर, एकदम बओर आयो झूठा, एकदम चाला आयो झूठी के, मला बेटी, झूठा एन कभी मना मा चिओन, सच गही आयो हिकेन, एकदम वचन पूरा नना गे बरचका रअदम, एकदम वचन पूरा मनो इन्ना, एकदम मांग नने, जो भी मांग नन्ना रई पूरा ने, एकदम इन्ना एन पूरा नना गे बरचकी रई, वचन कभी पीछे मा कालो, एकदम मा कालो, एकदम नीन एंग्है वचन पूरा ननके, चरियो कोंड़ा से रोग रई दुख रअनय, एकदम बाल बच्चा से लेके तड़परालनय, एकदम हुरमी पूरा ननोन एन, एकदम जहाँ तक मन्ना हो सके, एकदम पूरा ननोन, एकदम पूरा ननोन, एकदम पूरा ननोन। जय धर्मेस, जय। तो ये अक्कुन तेंगा गे बाचकी से आयो, अदिन तेंगिया चिच्चा अक्कुन नाम भजन पाड़दत। जय धर्म। जय धर्म। जय धर्म। जय धर्म। ए धरती चाला आयो चाला टोंकन ती चइल बरचय। ए धरती चाला